नमस्ते चण्डिके चण्डी चण्डमुण्डविनाशिनी नमस्ते कालिके काल महाभयविनाशिनी शिवे रक्ष जगद्धात्री प्रसीद हरिवल्लभे प्रणमामि जगद्धात्रीं जगत्पालनकारिणीं जगत्क्षोभकरीं विद्यां जगत्सृष्टिविधायिनीं करालां विकगघोरां मुण्डमाला विभूषितां हरर्चितां हरराध्यां नमामि हरवल्लभां गौरीं गुरुप्रियां गुरुवर्णालङ्कारभूषितां हरिप्रियं महामायां नमामि ब्रह्मपूजितां सिद्धां सिद्धेश्वरीं सिद्धविद्याधरगणैर्युतां मन्त्रसिद्धिप्रदां योनि सिद्धिदां लिङ्गशोभितां प्रणमामि महामायां दुर्गा दुर्गतिनाशिनीम् उग्रामुग्रमहीमुग्रतारामुग्रगणैर्युतां नीलानीलघनश्यामां नमामि नीलसुन्दरीं श्यामाङ्गीं श्यामघटिकां श्यामवर्णनविभूषितां प्रणमामि जगद्धात्रीं गौरीं सर्वार्थसाधिनीं विश्वेश्वरीं महाघोरां विककं घोरनादिनीं आद्यामाद्य गुरोराद्यामाद्यानाथ प्रपूजितां श्रीदुर्गां धनदामन्नपूर्णां पदमां सुरेश्वरीं प्रणमामि जगद्धात्रीं चन्द्रशेखरवल्लभां त्रिपुरासुन्दरी बालामबलाकरणभूषितां शिवदूतीं शिवाराध्यां शिवधेयां सनातनीं सुन्दरीं तारिणी सरदां शिवागणविभूषितां नारायणीं विष्णुपूजां कुम्भविष्णुहरधियां सर्वसिद्धिप्रदां नित्यामनित्यगणवर्जितां सगुणां निर्गुणां ध्येयामर्चितां सर्वसिद्धिदां विद्यां सिद्धिप्रदां विद्यां महाविद्यां महेश्वरीं महेशभक्तां माहेशी महाकालप्रपूजितां प्रणमामि जगद्धात्रीं शुम्भासुरविमर्दिनीं रक्तद्यां रक्तवर्णां रक्तबीजविमर्दिनीं भैरवीं भुवनादेवीं लोलजिह्वां सुरेश्वरीं चतुर्भुजां दशभुजामष्टदशभुजां शुभां त्रिपुरेशीं विश्वनाथप्रियां विश्वेश्वरीं शिवाम् अट्टहासमट्टहासग्रियां धूम्रविनाशिनीं कमलां छिन्नमस्तां च मातङ्गीं सुरसुन्दरीं षोडशीं